गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम राम। बेबे, न्यू कह्या करै हैं, भला जिसी करणी उसी भरणी। अर बड़े बडेरे न्यू भी कह्या करै हैं, अक कर्मां के लेख उघाड़ उघाड़ देख। तो जो कर्म में लिख राख्या, वे मतलब कटता कोनी। हाँ, वो अगले जन्म में भी ताई चालै सै। अगलो जन्म ताई। हाँ। हाँ, या तो पक्की दिक्खै सै। जो छोटे बच्चे सै, आम ते कोई लंगड़ा, कोई कोढ़ी, किसा पैदा हो सै, तो पाछले जन्म का होता होगा, और इस जन्म का तो कोई गर्भ में ही मर जा। हाँ, कोई गर्भ में ही मर जा, हाँ, जब तक तो छठी के लेख भी कोनी लिखे जाते, जो गर्भ में मरा है। हाँ, गर्भ में तो मरा। पिछला ही कारण तो गर्भ में मर गया। तो एक किस्से बात बताऊं तन्नै। हाँ, किस्से बता दे। बेबे, एक जमींदार था और गाम में रहा करते। और उसके दो बाळक थे, उसके घरआळी मर रही थी। अच्छा। बेबे, उसनै छोरी तो ब्याह दी। और फिर थोड़े से दिन पाछे, ब्याह पाछे उस छोरी का बटेऊ मर गया। अच्छा, विधवा होगी। विधवा होगी। ओ तेरा गजब। और पहले सै ना विधवा नै दूसरा ना ब्याह करते, या प्रथा थी। हाँ, पहले। पहले तो न्यू हो कोनी, साल पहले तो। हाँ, सती होया करते, सती होया करते, गैल्यां जळा करते, फिर वो बंद करवा नै, अब फिर वो पीहर में दिन काटण लागी। हाँ, तो वो सासरी ना रख्या करते। हाँ, तो फिर पीहर में। और तब बेबे फिर थोड़े से दिन पाछे वा उड़ै रहण लागी। अपने पीहर। पीहर, और पीहर में फिर थोड़े दिन पाछे उसका पापा भी मर गया। अच्छा, बाप फिर मर तो गया। बाहण भाई रह गए। बाहण भाई रह गए। हाँ। फिर वो बोली, कहा रे भाई, उड़ै खेतां में आपां ल्यां नै झोपड़ी घाल ल्यां सां, उड़ै खेतां में काम करणा सै, उड़ै रहणा, उड़ै रह ल्यांगे। हाँ। न्यू बोल्या, ठीक सै बेबे, आड़ै गाम तो माड़ा सा दूर पड़ै सै, अर चाल उड़ै रह लिया करांगे। उड़ै जाके बेबे एक झोपड़ी घाल के दोनों बाहण भाई रहण लाग्गे, हाँ। खेती करण लाग्गे। कई दिन हो गए रहते रहते नै, एक दिन कोई राहगीर जा था कोई, अच्छा साहूकार सेठ था, वो न्यू बोल्या के भाई उस छोरे ताई, कहा रे मन्नै एक रात आगे उसनै जाण का टाइम ना रहा। हाँ, पैदल सोच्या, पैदल चाल्या करते। सोच्या पहुंचेगा तो रास्ते में कदे कोई चोर डाकू मिल जा। और ले इन्हें धोरै रह हाँ, इन्हें धोरै रह ल्यूं सूं, कदे कोई लूट ले ना। न्यू बोल्या के भाई, मैं आड़ै रात काटणा चाहूं सूं, काट ले, कोई बात नहीं। हाँ। बेबे वो जो करे, उस ताई रोटी राटी खवा दी और वो सो गया। वो अपणे कपड़े काढण लाग गया ना, उस बाहण नै वो देख लिया। हाँ। अक ओहो, उसके धोरै तो घणे रुपये सैं। अच्छा, रुपये ले रहा था। मन डोल गया, रुपये ले रहा था। हाँ, मन डोल गया। मन डोल गया। उसनै के सोच्या, वो सब नै सो गया और रात नै वो मार के ना, और वा तो बेबे अपणा गेर आई किते, कुएं में गेर आई किते दब्या। अच्छा। और तो माँ, उस बेबे नै एकली नै मार दिया, भाई नै बेरा ही ना। भाई नै ना बेरा। अच्छा। फिर बेबे वो पीसे अपणा रख लिए। अच्छा। और उसनै भाई नै सोची के ले तड़के बखते उठ के ना चला गया होगा। हाँ, उसनै कोनी बेरा लग गया। फिर बेबे घणे दिन हो गए, वो भाई ब्याह दिया। मार के न गेर दिया। अर बेबे, जब कौण सी तहकीकात करया करता? ना, के बेरा कित का कौण चाल रहा था। हाँ, कौण चाल रहा था। न्यू मान ले भी आ जागा, आ जागा, ना कोई किमे सौदा था ही नहीं। फिर वो छोरा हो गया गाभरू, साल दो साल का पाछे वो ब्याह दिया। जिस उसनै के करया, ब्याहण तै पहले ही मकान बणा दिया। हाँ। मकान बणा दिया। ना भाई नै पूछे ना, इतने रुपये कित तै आए, उसनै सोची, वा लेण देण करया करती। हाँ, लेण देण वा ही करया करती। या खेतां में तो होती होगी तेरी कमाई। एक बात और थी, ज्यूकर ये बाहण न्यू रोया करती ना, वो ही लेण देण करया करती। हाँ, वो ही करया करती, हाँ। या पूरी रवाज थी। तो फिर वो ही करया करती, उसनै कोनी ध्यान करया, वो इतना बड़ा ना था, वो छोटा था। छोटा था। फिर बेबे ब्याह दिया, तो ब्याह पाछे मकान बणा दिया, मकान बणा पाछे वो ब्याह दिया। फिर साल दो साल पाछे उसका छोरा हो गया। अच्छा। हाँ, बड़ी राजी हुई बेबे। अक वो मेरा भतीजा हो गया, खूब उसनै खिलावै, सारे काम करै, मौज होगी। मौज होगी तो एक दिन वो न्यू बोल्या, भाई ताई वा बोली, देख्या रे किसी मौज होगी आपणे। जै मैं उसके रुपये, उसनै ना मारती, तो रास्ते में आवै था जो अपणा घरां डट्या था, हाँ। और उन रुपयां का आज घर के कौन बणावै, और देख्या ना तेरा ब्याह होए, और आज देख मेरा भतीजा भी हो गया, और देख मौज होगी। और न्यू कहूँ, पाप बोल्या, ए बेबे न्यू कहती, और उस भाई नै बोल्या, रे मालिक, हे भगवान, चाला ए पाड़्या भाई। हाँ, तन्नै मारया। हाँ, तन्नै मारया ये, तन्नै तो जुल्म कर दिया भाई। बड़ा दुख आया उसनै, बोल्या, हे मालिक, कितने लेगा? तन्नै तो बड़े कसूता ए काम करया। आए तो भुगतेगी, घणा पछतावा आया। न्यू बोल्या, तू तो बेबे भुगतेगी। हाँ। हाँ, तन्नै दंड कित तारेगी, यो करणा, ऐसा बुरा कर्म करया तन्नै। तो न्यू बोल्या, न्यू बोली के भाई, के तारूंगी, बता ले, मौज हो रही सै। अर बेबे इसा सुत बैठ्या, अर वा तो अगले दिन आई, अर वो अपणे भतीजे नै बैठ्या था, उसनै खिलावै थी, अरे के करै सै, के करै सै? अर एकदम खड़ी खड़ी गद पड़ी, अर पड़ती ही मरगी। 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 और उस भाई का तो एकदम झटका लग गया। ये मालिक, अरे न्यू कहा करे सै? मर गई, किमे भी ना होया इसका। इसका तो कुछ भी ना होया, बता तन्नै के न्यू कह सै के बुरा कर्म तो जरूर ले लिया करे सै। ये बेबे, उसनै तो घणी सोच हुई, चाळा पाट गया। अक हे मालिक, इसनै तो किमे भी ना भुगत्या। हाँ। चलो बेबे, उस दिन ऐसा सूत बैठ्या, अक उसनै दूसरे गाम में जन्म ले लिया। अच्छा, ठीक। हाँ, जन्म ले लिया। और जोन सा वो मारा था, वो भी पैदा हो रहा था। हाँ, वो तो पैदा होना ही। अच्छा बेबे, फेर किसा सूत बैठ्या, अक वो पैदा हो गया, वो भतीजा। अच्छा। उसके आण के ना वो भतीजा, जो मारा था ना, तो भतीजा पैदा हो गया। भतीजा पैदा हो गया। और दूसरे गांव में फिर वा पैदा होगी। पैदा होगी। अच्छा। और फिर बेबे वो बड्डे हो गए ना, गाभरू हो गए ना, उससे का रिश्ता। उससे का रिश्ता हो गया। हाँ। उसका रिश्ता हो गया। दुश्मन दुश्मन इकट्ठे हो गए। हाँ, इकट्ठे हो गए। हाँ, दुश्मन इकट्ठे। बदला भी तो लेना रहा वो। हाँ, बदला तो फिर दुश्मन धोरै होंगे जब। हाँ, तो बेबे वो ब्याह दी, फिर छोटे ब्याह आए करते। हाँ। फिर बेबे इसा सूत बैठ्या, वो बीमार हुआ तो ब्याह दी, ब्याह पाछे घाली ना थी। फिर वो इसा करड़ा बीमार हो गया, कसूता उसका भतीजा, जिसकै वा ब्याही थी, घणा करड़ा बीमार हो गया। और तो वो न्यू बोले, उसके बेरा पूछा आया, क्यों तो करड़ा बीमार हो रहा सै, और जै इसनै फेटना चाहो तो फेट जाओ। हाँ। बेबे, चलो ठीक सै, वो एक कमरे में लोट्या था, उन्नै सारा दिखा लिया, वो छोरे नै, हे राम, इसी के बीमारी लागी, इसी के बीमारी लागी, जितने भी रुपये थे, वो सारे लागे। सारे लवा दिए, उसने तो माया इकट्ठी कर रहे थे, वो माया इकट्ठी करके मार के ना, वो सारे लाग गए। हाँ। लाग गए तो फिर वा उसनै ले आया एक दिन जाके ना, चलो बेबे, वो तो मरण नै हो रहा सै, फेट लियो उसनै चाल के ना। हाँ, बतला ले। अरे बेबे, जो वो दोनों जणे वो कमरे में लोट्या था ना, और वा भीतर बड़ी, और वा झांकी कै लाग के सुणन लग गया वो उसका भाई। हाँ, हाँ। वो तो वा बहू बन रही थी, उसनै न्यू के बेरा था। एक बार बेबे पैदा हो रही है, आड़ै हो रही सै। रिश्ता तो म्हारा यो। हाँ, यो इसका कोई कारण हो, कारण सै, हाँ, कट्ठे सां, यो अपन जो पति मिले, ये भी कोई कारण था, बेटे मिले, ये भी कोई कारण। यो भी लेणा देणा सै किसने तो। ये भी लेणा देणा। यो सारा बेटा आवै सै, सब कर्मां के अनुसार मिलै सै। जिसके आपां सासू सुसरे नै धन द्यां हां, वो भी म्हारा कर्ज, वो भी तारां हां। वो भी तारां। बहू ल्यावै है तो वो हम उन पै मांगां थे, वा ल्याई है। बस यो लेण देण। कितने साहूकार एक आना भी ना लेंदे, वो कर्जा ही नहीं ले रहे थे, वो ले ना रहे। हाँ, वाही बात सै, यो अपना कर्जा ही उतरै सै। हाँ, तो जी, वो फिर वा बोली, हे भगवान, बता, मेरा तो ब्याह होया और तू, मेरा के हाल होगा? हाँ, मतलब वो बोले ना बतलाए ना, हाँ, बोले ना बतलाए ना, बता कितने दिन हुए सैं ब्याह नै? न्यू बोल्या अक अच्छा, तन्नै आज तन्नै तेरा हाल दिख गया, तन्नै उस दिन कोनी हाल दिख्या। उसकै न्यू की न्यू याददाश्त थी जी। हाँ। अक तन्नै कोनी उस दिन दिखे, अक मेरे बच्चा के हाल होगा, तन्नै सारी माया लेके नै मैं जान तै मार दिया। न्यू बोली अक अच्छा, तू था वो? अक मैं था। अरे मैं तो अपना, मेरा बदला गया उतर, अरे तू कित्ते जा मेरे सारे, सारे तो मन्नै मेरे, हाँ, वो रखे थे, वो लगवा वो दिए। लगवा दिए। अरे मेरा न्यू बोल्या, माटी करके हाँ, न्यू बोल्या, देख मेरा सारा कर्जा उतर गया। अरे सारी उम्र और उसका भाई सुणा, और उसका भाई नै तो, हाँ, भाई कसूता ही धोखा है, लो हो, चाळा पाट दिया तो, ले वो तो सब मालिक, उसनै तो झोळा झंडी छोड़, हाँ, और वो तो बेबे सब त्याग, और आप साधु बन गया। भक्ति लाग गया करण। सच में यो तो भाई, हाँ, बदला सै, यो तो भाई कर्मां के लेख सही मिलै सै। हाँ। कितना कोई के स्याणा बन ल्यो, ये नहीं पैंडा छोड़ते भतेरी। ना, ना, ये जब पैंडा छोड़ दे ना, तो ये बेरा ना के के कर दे। हाँ, ये जब वो तो कह सै, हाँ, तो इंसान का हाथ में तो किमे भी कोन्या। हाँ, हाँ। इंसान का हाथ में इतनी भी कोन्या, तन्नै चार रोटी थाली में धर दी, तू चार खा जाएगा। खा जाएगा, हाँ। थाली में आ ली, जब भी न्यू नहीं, अब खा जाएगा। अच्छा, वो तो कह, थाली आगे तै उठ जा। आगे तै उठ जा, आटे का जा, न्यू का न्यू बनती रही देखी है। रही देखी सै। हाँ, हाथ में हुक्के पीऊँ, हाथ में चिलम देखी, अब चिलम हाथ में पाई है। हाँ। कई बार देखा मौत आगी, फोन हाथ में पाया सै। हाँ। तो ये है ना, उसका हाथ में डोर सै, वो किमे नहीं करण देवै वो कुछ ना, जब उसकी वो तो एक सांस भी ज्यादा नहीं आने देता, एक भी। वो तो जितने सै भी उतने सै। तो क्यां का घमंड? क्यों दुनिया घमंड, क्यों घमंड करे सै? क्यों करे हैं? लेकिन ये बिना ज्ञान, बिना घमंड सै। अक भाई मैं, मतलब किसे गैल बुरा मत करो। जितना भी बढ़िया करया जा ना, न्यू सोच लो कि हे मालिक, हमने तो पैदा कर दिए, तो किसी के साथ अच्छा करो, चाहे म्हारी गैल वो बेशक बुरा काम कर रहा हो, फिर भी उसके लिए न्यू सोचो, हे मालिक ने सद्बुद्धि दे। सद्बुद्धि बस दे। किसी का बुरा ही मत सोचो भाई। और जब तो बेशक बेड़ा कोई दुखी ने देख के ना हंसियो मत। हाँ, ना दुखी तरस कमाओ। तरस कमाओ, तरस कमाओ। और भाई दुखी है, हाँ। और न्यू नहीं है कि वो इब बेरा पाटेगा इसने। ना, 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 या कदे भी जबान नहीं आनी चाहिए अक ये बहुत दुखी है, और भाई इब बेरा पाटेगा, भली रे पड़्या करगी ना। सब आप अपने कर्मां के। हाँ, न्यू कह दियो, हे मालिक माफ करिए, इसती भी सुखी कर दे। राम राम बेबे। राम राम।